तो का करत रही सब्जी काटत तो देख ली रवन कि खाना पीने के तैयारी में लाग गई। तो कहनी है लोगन से कि उ गाना सुना लइया के तरुआ लोगन तो कह ना सकत हैं लोग रउआ लोगन की बदले में हम कहनी गाना सुने। बिल्कुल बिल्कुल। बसंती बेयार बहल सरसो फुलाइल, बसंती बयार बहल सरसो फुलाइल, ए हो पिया काहे गइल तू भुलाइल, है हो पिया काहे गइल तू भुलाइल। अइल न तू तोहर चिट्ठी नाइल, अइल न तू तोहर चिट्ठी नाइल, ए हो पिया काहे गइल तू भुलाइल, हाय हाय हो पिया काहे बड़ तू भुलाइल। तो देख ली लोगन गाना लागल है गाना कमेंट करके जरूर बताएं लोगन। हमने के वीडियो के ढेर सारा प्यार दिलोगे, आशीर्वाद दिलोगे, लाइक सब्सक्राइब जरूर करी लोगन और राम राम।